जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं इतना ज्यादा दुखी हूँ, मोर मन बिल्कुल नहीं होत रहिस वीडियो बनाए के, लेकिन फिर भी मोर सास ससुर, मोर पति के सच्चाई ला सामने लाना हे कि मैं चुपके से कैमरा फंसा दे रहेंव संगवारी हो। मोर कितना मारिस मोर पति देव, इतना मारिस हे। आज आप मन ला ओकर मन के सच्चाई पता चलही। ये वीडियो मैं यूट्यूब में अपलोड करत हूँ कि आप मन ला भी पता चलना चाहिए मोर साथ का बीतथे करके। और ये एक बार नहीं होए, बार बार, हर बार अइसने होथे, हमेशा मुहिच ल मार खाय ल पड़थे, मुहिच ल सुने ल पड़थे कि ना मैं सोशल मीडिया में वीडियो ला अपलोड करत हूँ संगवारी हो। बहुत मारिस मोर पति देव मोला। आप मन आगे वीडियो ला देखहू ना त आप मन ला पता चलही। मैं कभी नहीं सोचे रहेंव कि अइसन होही मोर साथ कहिके। का देखत हस टीवी में? क्रिकेट तो देखत हंव यार। तोर तो रात दिन क्रिकेट, क्रिकेट, क्रिकेट। अउ तुमन दिन भर मोबाइल ला कोचकत रहिथव त नहीं? एकर अउ का काम हे? रात दिन मोबाइल, क्रिकेट, हाँ, बस हाँ, यही मैं खाली क्रिकेट, हाँ, हाँ। अउ का करबे तोर? हाँ ना, मैं जब भी देखथंव ना तो तुमन खाली। झलमला के नेवता हे, जाबे का? काय सुनील तिवारी धन कोन आवत हे छट्ठी मनावत झलमला म त? तो मैं का करूँ जाके? बतावत हंव, निमंत्रण आहे, जाबो न का कही? अच्छा। चल के नहीं कहा तो मैं। जाओ, काबर नहीं जाओ किथस? काबर नहीं जाओ किथस? झलमला के नेवता आथे तो एक पैर उठे रहिथे ना। का एक पैर उठे रहिथे? तोर मइके नहीं जाओं मैं? कब गे हस मोर मइके? अच्छा। ते मइके वाले कब आगे बात भाई? अभी मैं पूछत हंव, हाँ, जाबो न का के? सब पूछत हे, तेला जानत रहेंव महूं, हाँ, लेकिन मोर मइके कथे त तो पीछे हटथे, नहीं जाओं त ये हे, वो हे, अइसे कहिके। सब जगह जाथन तोरो मइके। तुम शांत रहो यार, मैं चुपचाप मैच ला देखन दो, तुम जाओ यहाँ से। नहीं, तैं मइके मइके काबर करथे? तो काबर मइके मइके नहीं करूँ? का मइके, मइके वाले बात कहाँ लागे, बता ना। त अभी कल जो झलमला का हे, त ते जाहूँ कहाथस? हाँ। अउ परसों मोर मइके म हवय त। ये अभी तक बात उठे का तोर मइके नहीं जान की, बता ना तैं। तभो मोर मइके नेवता आथे ना, त तुमन आनाकानी करथव, वो इहाँ झलमला के आथे ना, त तुमन टुप ले तैयार हो चल देथव। मतलब एखर मइके हमन बार बार जाथन, तोर में नहीं जान। हाँ, हमन दौड़ दौड़ के जाथन अपन मइके। हाँ। हमन ला उहें डेरा डाल लेना चाहिए। डेरा डालत हस कि नहीं कहात हंव मैं हा, लेकिन मोर मइके के आथे ना, त तुमन ध्यान नहीं देवव। कैसे ध्यान नहीं देवन? अभी तो नाना खतम होइस त गे हन ओ दिन। कैसे ध्यान नहीं देवन? हर चीज में जात हन भाई, तो मइके में भागवत होइस तेमा गे हन। गे त रुके हस। तो रुके वाले, अरे यार, आदमी काम से जाथे, एमा रुके वाले का बात आगे? तब बोल, एक दिन तो रुकतेस। नहीं तो रात रात में कैसे रुकथस? हैं? उहाँ जाथस त कैसे रुकथस? अब वो बात अलग है, मोर बचपन के बात है, वहाँ दोस्त यार है सब, तो हमू तो वहाँ बचपन गुजारे हन, त हमला कैसे रुकन नहीं दे सकता, हूँ नहीं रुकस। अरे बहू मन के, बेटी मन के बचपन मइके में कतको रहे, लेकिन उहाँ के नहीं माने। तोर मइके के आथे टुंग ले तैयार हो चल देथस, मोर मइके के आथे त आनाकानी करथस। का कहना चाहत हस तेने बता दे भाई, मैं तोर हाथ पाँव जोड़त हूँ, तोर पाँव परे के पाँव पर दूँ, लेकिन ते चुपचाप रहे कर। एक झन मोर बेटा तेनो ते हे आके एकदम ये करत हस। तुहर मन के ना कांव के मारे गऊ, भगवान कसम मोला अइसे लग गे कोनो में जहर ओहर खा के मर जाते तइसे टाइप के लगथे मोला। काय जहर खाबे कभी ना कहूँ, हाँ, बीबी गुलाम बने हस। अतका दिन ले दाई दाई करत हे, सब बीबी आगे तो दाई बीबी गुलाम किथस, बीबी गुलाम किथस। तब बीबी गुलाम के पल्लू से बंधे हो, एक शब्द बोला नहीं। चुप रहा यार, मैं तोर हाथ जोड़त मैं जात हूँ भाई। तो जाबे नहीं तो का करबे? का बात है? का बात है कि क्या करथस? हम कतका जब से आए तब से हमर एकदम जी हलाकान कर दे। नेवई खमी भर मन बहू लाए के का करे हम तो। का बात है बताहू? बता का बात है तेला? का बात है रोज? कुछ नहीं कहो जी, मोर मइके निमंत्रण आहे, जाबो न का? वो राजा का पूछे हो तो एकदम चढ़ाई करत हे। तोर मइके के आथे त कैसे जाथे, मोर मइके के आथे त आनाकानी करथो कि मैं कम आनाकानी करत तेला बता ते। तेहा रोशनी सोझ बाय रहे कर। तेहा बहू है, बहू कस रहे कर। जान दे तोर मम्मी ला। त मैं कुछ नहीं बोलत हूँ पापा, मैं बस इतना बोलत हूँ कि अपन मइके के आथे टुंग ले तैयार हो चल देथे, मोर मइके के आथे त नहीं जी, हर बात में ना, हर बात में ना मोर मइके से उठा की। तोर मइके बड़ा पूड़ी अउ चौसेला एक साथ हे, त कैसे गबर गबर खाथस? अउ मोर मइके तो जैसे कुछ आ जाए, चिखस तक नहीं, देखस तको नहीं। त तहूँ नहीं खास मोर मइके के, खाए चौसेला लाए ते लेको ठन। कैसे नहीं खाऊं? नहीं खाए, हमार आधा ज्यादा तो नहीं खा सकता। हमार आगू खाए चीज तो हम कैसे जान खाए? तोर आगू खाना जरूरी ये खाए पिए का झगड़ा है भाई, नहीं, नहीं, एकदम चौसेला लूट का थिया। तोर मइके चटनी आथे, ते कैसे ऐसे चाट चाट के खाथस? तेन दिन तो मैं नहीं कहूँ, ते अपन मइके के खाथस के? तो हम तो सबके मइके के खाथन, तोरो मइके के खाथन, हमरो मइके के खाथन। अपने मइके बस के खाथस, सब मोर मइके लाथे, कुछ तो खावस नहीं। भाई, झगड़ा नहीं, ते रोज रोज के एहन ना, मैं नहीं रहूँ जी, अब नहीं, ते भेदभाव बहुत करथे ना, मोर मइके, अपन मइके। एक काम करो, नहीं रहा तो अपन अपन रहा, और रांधा और खावा। नहीं, तो हम एक झन लइका, एक झन लइका के हम खुसर के हवन एकदम। अइसने करी तब नहीं रह सकते। रोज रोज के का झगड़ा ये? रोज रोज के तमाशा भाई, रोज सब घर बहू आहे, लेकिन एकर ऐसा नहीं आए बहू एको। नहीं जमत बहू, जब ओकर मइके छोड़ दे। त मइके छोड़बे त बेटा संग देही तब ना। बला ओला। कहाँ आही वो, खुसर गे। का होगे फेर? का होगे नहीं, अब रात दिन झगड़ा सेती हमर नहीं रहा राजा अब संग में। का संग में नहीं, त कैसे कर डरबे, बता ते? नहीं त तोही मन खुश रहो बेटा, तोही मन जावा, अलग खावा, अलग रहो, हमू मन अलग रहिबो। नहीं त अलग खाना रहितिस त दुनिया भर के बातें का रहतिस भाई? अलग होए कितनी कहा था मैं। त फेर बात आवा नहीं तोर में के मोर में के, त मैं के भेदभाव करथस तेखर सेती कहा था मैं, अतका दिन ले नहीं कहे रही हूँ। अति अहुल जान दे, तहूँ चल देबे, का होई? एक के बाद एक चल दू। नहीं यार, तुम ना, मैं हजार बार ना तुमन ला समझा समझा के थक गया हूँ। शांत रहे करो। चार दिन के जिंदगी है, अतका अच्छा से अभी जीते हो, कतका सुंदर वीडियो बनात हो। वीडियो में दुनिया भर के देखथे तेन मन का कहिथे, सास बहू जोड़ी कतका अच्छा है जोड़ी। हम जानथन सर, कतका अच्छा है जोड़ी तेन ला। यहाँ पूरा भुगतत हन जिंदगी हो। वीडियो में देखइया मन ला का है, बंद करो साले ब्लॉग चैनल ला। तुम तमाशा बना, कम से कम घर में सुख शांति से रहे करो। पूरा तमाशा बना के रख दे हो। अरे रोज रोज के लफड़ा है भाई। हम नहीं रह सकत, तोर साथ नहीं। अब वो रोही का बने लगही तोला। का मतलब रे जबरदस्ती अभी बात ला उठाए? ते चुप रहे कर भाई, जब देखबे तब अपन दाई कोती बोलथस। कभू बोल। देख यार, तैं ना मोर दिमाग खराब मत कर, बता दे, एक आध झापड़ दे दूं तो। मत मार बेटा, मत मार, पकड़। ते मोर झगड़ा लड़ाई का रहता तू? अलग अलग खाबो बेटा, रात दिन के झगड़ा लड़ाई ले अलग अलग खाबो। वही खुश रहे भाई ये। कैसे जी, कैसे करबो बता? हाँ, हमला एक ठन घर दे दे, छोटकन कुटिया, हम एक ठन खोली में रह जाबो। त नहीं दिन भर तुमन अतका मेहनत करे हव, अतका कमाए धमाए हो, ते नहीं दिन भर करे हो, अलग अलग रहिबो कि एक झन लइका तेखर बर। मैं अलग होबो कि नहीं कहा था, बात ला बता था। ते चुप रहा नहीं ते का झापड़ मारी दूं बता। दिमाग खराब करके रख दे। छोटे छोटे बात के बतंगड़ भाई, आए दिन छोटे छोटे बात। अउ तहूँ कम से कम थोड़ा चुप तो रहे कर। तो मैं का करत हूँ बता, मैं का करत हूँ बता? का नहीं करत है सब। का करत हूँ? ताली दोनों हाथ में बजथे, पता है, एके झन से कुछ नहीं होय। मेन खेल तो है। का मोर खेल हरे बता तो। तोरे खेल है कमीना। का करे मैं? दाई ला अलग समझाते, बाई ला अलग समझाते, त ते कैसे कहे तो दोनों झन ला एकदम ओकर अंदर में जा, ओला अलग अलग बताते, मोर में राख अलग अलग। अच्छा? हाँ, त। हो। अउ नहीं वैसने समझ के रखे हो तुमन। भाई गे, भाई गे। हो, हो, हो। बाई में, बाई में शांत रहा भाई, शांत, चुपचाप रहा। पूछो ला, का बोले हूँ आज तक तोर बतात मैं? कुछ बोले हैं? कि तोर बर का बोले हूँ बता? कुछ बोले हूँ ओखर बारे में? नहीं बोले हैं सब। हाँ, तो फिर कैसे की देते हैं? फिर बीच में झगड़ा लड़ाई काबर होथे? बेटा सही रहती ना तो सास बहू कभू झगड़ा नहीं। तुमन हमेशा तीनों जन साथ में रहिथो, मैं बस हमेशा अकेला रहिथो। अच्छा? कोई नहीं रहा मोर साथ। नहीं। जा त अपन मइके में रहिबे, तोर साथ में कोनो नहीं, दाई ददा होही ना तोर साथ में, हैं? वही तो चाहत हस ना तहूँ हा। हाँ, वही तो चाहत हूँ। तो बोलत हस, कम से कम जुबान में कंट्रोल होना चाहिए। का बोलत हस, का करत हस तेखर? कोनो मोर साथ में नहीं रहे। जा तो मइके वाले मन रही साथ में, जा ओकरे संग रहिबे। मइके वाले मन संग में रहना रहितिस त शादी काबर करते हो? तो शादी करके आ गया है, तब चुपचाप रहा घर में, जिहाँ हस तिहाँ। दुनिया भर के खाली रात दिन मइके, मइके, मइके। ये कोई तरीका है भाई? हर बात में मइके, मइके, मइके। जा देखबे कोनो बहू वइसने करत होही, हर बात में मइके, मइके। ते का सोचथस रोशनी, वही भला बता दे मोला। एक ठन सीधी बात यार, एक ठन बात बताओ, दोनों झन बताओ, तुमन चाहत हो का? जेन केहू तेन होही, आज फैसला करी लो। मैं ये चाहता हूँ कि दोनों झन के मइके बराबर मान सम्मान मिलना चाहिए, बराबर आवत। त तोला मान सम्मान नहीं मिले, एकर मइके से मान सम्मान नहीं मिले तोला? वैसा नहीं कहा था जी मैं, हमें बात कहा था तेला समझ से। हाँ। मामा घर के नेवता आथे त हम ओहू ल मानना चाहिए, मोर माँ घर के नेवता आथे त ओहू ल मानना चाहिए। देख जी, बात ला धरबे ना, छोटे छोटे बात हो जाथे, तेह ना छोटे छोटे बात ला पकड़े मत करे। छोटे छोटे बात ला नहीं पकड़त, हमें बोला था तेल। हमन अभी तोर मइके में गे रहेन, हैं? तोला साड़ी दिस, एला नहीं दिस, मैं कुछ बोले? बोले हूँ का कुछ? अब ओखर समझदारी हो, मोला साड़ी दिस, ओला नहीं त एकरो मान सम्मान नहीं होइस ना तोर मइके में। त मैं मोर का गलती है? हाँ, अब तोर का गलती होगे? तोर मइके के बात आगे, त तोर का गलती होगे? त एकर का गलती बता तो। ए कहीं से मोर फोन लगा बुलाबे त नेवता देबे, ऐसे की के? जब मत झगड़ा उठा दस। भाई। का भाई ये? अब बोल ना। नहीं बोल। अरे बोल ना। भाई। हैं? माँ। अरे भाई ये चुप रहा भाई। भाई के चल, भाई के चल जा, चल जा भाई के, चल, चल भाई के चल, भाई के चल। झगड़ा होते रही, वो त कब बेटा आदमी मन सुख में रही, चल। चल, मोर ले, मत रो, मत रो। मोर असन नहीं मिला रोशनी, तोर सास हो। सही मिले हे, तभे ते सब होवत हे। तब मैं भी ना तो होत हे, देखा मतलब मैं ही झगड़ाहिन हूँ। तब तहीं तो असली जड़ हरस। भाई, चल जी भाई, चल भाई। चल चुप। ले भाई। ए, अरे रोगा मत, चल। ए, सुन ना, तैं रोगा मत, तैं बैठ, चल। ये आज फैसला होके रही, चल। चला, बैठ तो तैं, चुप बैठ, ए मेर बैठ तैं। चला। चल तू। हाँ? चुप बैठो ए मेर। ओके? ए, एती देख। खाली रोवई, रोवई, रोवई। तुमन साले देखौटी रोथो, समझे? हम रोथन असली। रात अउ दिन साले रोवत हन। अइसने आदमी मन के ना जिंदगी नरक हो जाथे। लेडीज मन के का हे, एती जाथे त अपन चुगली करही, तैं ओती जाबे, तैं अपन चुगली करबे, हम काकर मेर का करबो? एक तो दुनिया भर, चुप रहो, चुप। दुनिया भर के हमला कमाए बर, पूरा परिवार ला पोसे बर, सब चीज करे बर। झगड़ा भी हो। अउ तुमन ठलहा बेगारी बैठे हो, तेमा अतका मसमोटी छाए रहिथे तुमन मन के, हैं? कम से कम सुख शांति से रहे करो। का काम बूता करथस तैं, बता तो मोला। ना कहीं तोर वर्कलोड हे, रानी बरोबर घर में हवस, दिन भर नौकरानी तोर आगे पीछे झूलत हे, अतका अतका आदमी स्टाफ में, का चीज तोला आज तक दे काम ला कर दे के तैयार हे, मैं बता तो। तमाशा बना के रखे। सुनावत हस ना, काम नहीं करे कहिके, जेकर बीवी मन काम करथे ते मन सुने तक नहीं। मतलब तैं का कहिथस, मतलब तैं अपन जा काम करबे, मैं बर्तन मांजों घर में, हैं? नहीं कर। जा न तहीं कमा ना भी, मैं हवों घर में, जा मैं रांध के देहूँ, मैं बर्तन मांजूँ, सब करूँ मैं। कमाए के दम हवे, हैं? अपन आप ला बहुत बड़े होशियार जन समझत हस। 50,000 सब्सक्राइबर के एक ठे यूट्यूब चैनल का बना डरे हस, अब तैं मोला कमाए के धमकी देबे? कमाए के धमकी नहीं देत हूँ, कमात रहितेंव तभी ये बात भी नहीं आती, सुने भी नहीं। दिन भर में एक ठन खाना भर ला बना के देवत हस, रानी महारानी बरोबर। दोपहर में 4 घंटा सुतत, रात के 8 घंटा, 9 घंटा सुतत। 4 घंटा सुतथंव मैं? त कइसे नहीं सुतस? कोन दिन 4 घंटा सुते हंव? तैं बेटा 12 बजे, 1 बजे खाना बना के देथस ना, तैं सीधा 4, कोनो दिन 5 बजे तक उठथस तैं। छोटी चल देथे ओकर बाद। अरे चुप हो ना, चुप हो। बहुत हो गया। कुछ कम नहीं होगे, 5 बजे कहा था तैं ना। ए रोशनी, चुप रह। चल भाई, जो चुप। चलो, चुप रहा। ये चुप वाले बात नहीं है, आज पूरा क्लियर फैसला कर लो, नहीं तो मैं ही चल दूं। तुमन का मोला धमकी देथो, घर छोड़ के जाबो, अलग होबो, बंटवारा होबो। तुमन मरत रहो, सरत रहो, मैं जात हूँ अकेला। अरे नहीं जान, कहाँ जाबो? बंटवारा। रोज रोज के तमाशा। अरे नहीं जान, इसने कहे ना। त तैं चाहथस का, बता ना, तैं वही तो चाहथस ना, ये घर में बंटवारा हो जाए, हमन अलग रहन, सास ससुर मन अलग रहे, वही तो चाहथस ना तैं। वइसने चाहना रहितिस ना, त आज शादी 5 साल हो गई। 5 साल हो गए, तो 5 दिन तो ढंग से नहीं रहे हैं। 5 साल में 5 दिन सही नहीं रहे हैं। अतका दिन ले मैं चलात हूँ, चलात हूँ। अब मोर बेटा है ना, मोर कोत बोलथे तेखर सेती, नहीं तो तोर कोत बोलतिस त एक दिन खाए नहीं देते सभी तक। समझ गए? सही बात है कि नहीं? आए दिन काँव, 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 पूरा जिंदगी मोर पूरा नरक बना देव जी तुमन गो। अब भाई ये मोर बीपी बढ़े असन लगत भाई अब। हाँ, अब तैं का करबे, तोर बीपी बाढ़ही, जा खटिया में सुतबे, तहन तोला मालिश करबो, ए करबो, तहूँ देखे तमाशा हस पूरा। कइसे करबे त? जतका दिन के जिंदगी जियत हूँ। हाँ, त दू चार शब्द बोलथे, सुन के तहूँ चुप रह जाए कर, जब बीपी नहीं बढ़ाना रहे त। थोड़ा बहुत तो तहूँ ला होना चाहिए भाई, पेशेंस होना चाहिए, थोड़ा सुन लो महूँ बात ला कहिके। चल, मोर तबीयत खराब होत हे, मैं जात हूँ। बीपी बाढ़त ये वो कि रात दिन खटिया धरे हस, अपन बेटा ल बस में कर डरे हस। महीं भर करे हूँ अपन बेटा ल बस में। त कोन करे? हैं? सबके बेटा अपन माँ के पीछे दौड़थे, काबर नहीं दौड़ही? मारे कस बोलथस जी गऊ, एकदम सही। त बने कोनो आदमी तोर बात ला सुन के नहीं, कमजोर दिल के रही ना, तेन फड़क उड़ा दे। त कमजोर दिल नहीं त मोरे बेटा पाछू पाछू जाथे, मोरे बेटा पाछू पाछू। तोरो भाई है तो तोर माँ धरे धरे घूमत रोज। त मोर भाई के अभी शादी नहीं त शादी नहीं होय, तेकर मतलब शादी हो गई, मोर बेटा ल त्याग दो मैं। त्याग मत कि नहीं कहा। त फिर कैसे कहा था सब मोर भाई के शादी नहीं होय कि? कोई भी पत्नी हा माँ बेटा ल अलग नहीं करना चाहे, लेकिन बात ला बतात हमें, हमर घर कुछ ज्यादा ही अति हो गई। काय अति होय? एको कनी बीवी तरफ बोलथस? कोई सपोर्ट हे? तैं बोले के लिए कभू आज तक काम करे हस? बोले के लिए काम अपन जुबान में कभू कंट्रोल करे हस? का जुबान में कंट्रोल नहीं? जब मोर तरफ कोई नहीं दिखता, नहीं बोलूं। हैं? काय आगू पीछू घूमत मोर, बता तो। कैसे तैं ना आज मोर से पक्का मार खाबे, बता दूं, इतना मारहूं ना तोला। भाई जी, भाई जी, चल। बस हो गया यार, बंद करो। तो उनको गुस्सा आया। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला ये अप्रैल फूल वाले वीडियो? हमन अचानक से प्लान करके बनाए हन। वो एकदम तगड़ा कॉन्सेप्ट, आप मन देखे हो ना, एकदम रियल टाइप के भी लगिस होही। बहुत ज्यादा मेहनत लगिस हे वीडियो बनाए में। और सिर्फ और सिर्फ हंसी मजाक या अप्रैल फूल हमर मन के उद्देश्य नहीं रहिस हे। हमर मन के उद्देश्य रहिस हे कि एक पारिवारिक संदेश भी देना है। हर घर की कहानी है। नहीं, सिर्फ बेटा हा शादी के पहली कैसे रहिथे, हाँ, शादी के बाद कैसे रहिथे, ओला हमन बताए के करे हन। एक परिवार के ये कहानी नो है, हर एक घर के, हर एक परिवार के ये कहानी है, तेला हमन दिखाए कोशिश करे हन कि कैसे बीवी और माँ के बीच में एक लड़का फंस जाथे, काकर तरफ बोलंव, का करंव, माँ तरफ बोलही तो ओला फिर, हैं, माँ के पल्लू से तैं बंधे हस, अइसे कहि देथे बाई हा, बाई तरफ बोलथे तब फिर, हाँ, का कही, हाँ, बीवी गुलाम बन गे हे, जा घुसरे रहा, ऐसे वैसे दुनिया भर के सब सुने बर मिलथे हैं, एक से एक सब बात रहिथे। तो ये सब चीज रहिस हे जेन ला आप मन के समक्ष हमन रखेन एक संदेश के रूप में। आप मन बिल्कुल भी ये वीडियो ला निगेटिव तौर पे मत लेना, एक पारिवारिक संदेश हमन दे के कोशिश करेन कि कैसे टाइप के झगड़ा होथे। और अंत में हमन ये चीज बताना चाहत हन कि हमन सबो झन एक हन, अगर कभी कुछ खिटपिट हो भी गए मान लो फ्यूचर में, तो हमर अंदर अतका क्षमता है कि हमन वो चीज ला मैनेज कर सकत हन और हंसी खुशी एक परिवार हमन चला सकत हन। तो आप मन ला भी यही मैं गुजारिश करना चाहत हूँ, यही संदेश देना चाहत हूँ, ये वीडियो ला देख करके कुछ सीखो, काबर कि आप भले वीडियो ला देख के हंसे होहू या उदास होहू, जो भी है, लेकिन ये सब कुछ आपके घर में भी घटत है और ये मोला 100% भरोसा है, काबर हर घर में मैं ये कहानी देखे हूँ। लड़ाई झगड़ा कुछ देर के लिए तो सबके घर में ये घटत है, तो ये ला थोड़ा से सास बहू ला भी समझ के चलना चाहिए, हस्बैंड ला भी थोड़ा सा समझ के चलना चाहिए कि सिर्फ और सिर्फ बीवी के तरफ मत बोला या सिर्फ और सिर्फ माँ के तरफ मत बोला, दोनों ला मैनेज करके चलना है। और सबसे ये बात पापा के थोड़ा बहुत जो रोल रहिस, आप मन ला कैसे लगिस, ओला बताओ। कम से कम बड़े सियान ला कैसे टाइप के घर चलाना है, वो सोचना चाहिए। और एकरे कस अपन जुबान ला ना एकदम तीखा मत रखू, खासकर बहू मन के जुबान जब एकर कस हो जाथे ना, तो घर में लड़ाई पक्का है। और सासो कम नहीं है, ओकर बारे में मैं नहीं बोलना ये वीडियो बनाए बर संगवारी हमन इतना मेहनत करे हन, कि सासो कम नहीं है। रोवत रहिस हे, मिट्ठू नरियात रहिस हे। सास ला भी थोड़ा कंट्रोल में रहना चाहिए। और अक्सर एक घर में लड़ाई झगड़ा ज्यादातर कब होथे बताओं मैं, एकदम रियल फैक्ट जो मैं अभी तक महसूस करे हूँ हर एक घर, हर एक परिवार ला देख के, जब सास और बहू दोनों ज्यादा समझदार हो गए या ज्यादा पढ़े लिखे हो गए या कुछ भी मतलब जवाबदारी लेने वाला हो गए दोनों के दोनों, तेन घर में सबसे ज्यादा ये किचपिच और लड़ाई झगड़ा होथे। अगर सास अनपढ़ गंवार हे, ओला दुनियादारी से कोई मतलब नहीं, दू मुठा खात हे परे हे, तब फिर ये लड़ाई झगड़ा नौबत बहुत कम आथे। मैं भले अनपढ़ गंवार हूँ, लेकिन मोर पास दिमाग बहुत है, एकर में दिमाग ज्यादा है, तेकर से झगड़ा हो गए, झगड़ा हो जाता थोड़ा तो बस आज के वीडियो ला इहें तक रखना चाहत हन, बहुत लंबा हो गए, बहुत मशक्कत करे हन। आप मन ला अगर ये वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर दो, जितना ज्यादा से ज्यादा हो सके शेयर करो, कमेंट करके बताओ कैसे लगे। काबर कि ये वीडियो सब तक पहुंचना चाहिए। एक्टिंग काखर अच्छा काखर एक्टिंग सबसे ज्यादा अच्छा लगिस, मैं थोड़ा सा एकर साथ मिसबिहेवियर करे हूँ, ओखर लिए सॉरी, आप मन से भी माफी। वीडियो बनाने के लिए सब करना पड़ता है। और रियल नहीं है। अप्रैल फूल हमन आप मन ला बनाए हन, हमन तो चारों झन सब बात ला जानत रहे। और अगर इसने टाइप के अगर आप मन ला प्रैंक वीडियो देखना है, जेमा हमन एकदम रियल प्रैंक करेंगे। अभी तो हमन आप मन के साथ प्रैंक करेन, अगर आप चाहते हो कि मैं रोशनी के साथ प्रैंक कराऊं, मम्मी के साथ करन या पापा के साथ करन या बाबू के साथ करन, तो जो भी है आप मन कमेंट करके बताओ, आप मन के ख्वाहिश ला जरूर पूरा करेंगे, आप मन के ख्वाहिश ला। और एला ना बहुत सीधा सीधा कहिथों ना, एक आध दिन खाली एक्टिंग ला देखू ना, रियल। फर्रा जब इतना आज रियल। एकदम। चलो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।